क्या बात है। जो तन्नै डाट महल में लिया। क्या बात है गुरु जी की। ओ सुण के हिरद्या डोल गया। और मेरा खून खौल गया। है कौन शेर खां पिया, जो तन्नै डाट महल में लिया। सुण के हिरद्या डोल गया। मेरा खून खौल गया। सुण के हिरद्या डोल गया। रे मेरा खून खौल गया। बता कौन शेर खां पिया। ओ सुण सुण झूठी बात, मेरा हृदय डूबा पाट्या सै। शेर खां बेईमान महल में 15 रोज डट्या सै, डट्या सै। ओ सुण सुण झूठी बात, मेरा हृदय फाट्या सै, फाट्या सै। शेर खां बेईमान महल में 15 रोज डट्या सै, डट्या सै। ओ मैं सूं निर्मल दूध गऊ का, नाता कर लिया खसम बहू का। ओ मैं सूं निर्मल दूध गऊ का, नाता करके खसम बहू का, जोबन का चमन लुटा दिया। ओ सुण के हिरद्या डोल गया। मेरा खून खौल गया। ओ सुण के हिरद्या डोल गया। मेरा खून खौल गया। ओ बता कौन शेर खां पिया। ओ सुण के हिरद्या डोल गया। ओ मेरा खून खौल गया। बता कौन शेर खां पिया। पिया जी, कि ना गुलशन में, ना वीराने में, ना महफिल में रखी है। कि ना गुलशन में, ना वीराने में, ना महफिल में रखी है। तेरी तस्वीर छिपाकर हमने अपने सीने में रखी है। इस सीने में मेरी तस्वीर मत रखे, शेर खान की तस्वीर ही रख ले। और एक बात और बताऊं, बड़े से बड़े लक्कड़ को काट देती है, कहने के लिए छोटी सी छैनी होती है। बड़े से बड़े लक्कड़ को भी काट देती है, कहने के लिए छोटी सी छैनी होती है। और बेवफाई तो ऐसी छुरी है जो तलवार से भी पैनी होती है। वाह! तूने मेरे साथ में बेवफाई करी है। ओ सुण सुण थारी बात पिया, भरी अखियां नीर की, नीर की। तेरा शेर खान से निकाह पढ़ा दूं, शेर खान से निकाह पढ़ा दूं, चाहना नहीं बीर की, इसी बीर की। ओ सुण सुण थारी बात पिया, भरी अखियां नीर की, नीर की। शेर खान से निकाह पढ़ा दूं, चाहना नहीं बीर की, इसी बीर की। मैं थारे आगे अंकी साझी। अब थारे दोनों की राजी। मैं थारे आगे अंकी साझी। अब थारे दोनों की राजी। अगर तू सच्ची है और जो तू कह रही है सब कुछ ठीक है, तो ला मेरी पटका कटार दे दे। पट पट मत करे, पटका कटार दे, जिसके लिए मैं ये कह के गया था कि इसके दर्शन करके और खाना खा लिया करना, और उसी के साथ में तेरे फेरे भी हुए थे, उस पटका कटार को दे। कहाँ पिया जी, कहाँ से दूं पटका कटार? एक औरत आई थी। अच्छा। वो कह रही थी कि मैं तेरी बुआ लगती हूँ और तेरा पति मेरा भतीजा लगता है। मैंने कहा, इन्होंने तो मुझे कभी नहीं बताया कि कोई बुआ भी है। कहने लगी, बताती कैसे, बताता कैसे? जब तुम्हारी शादी हुई थी तो हमारे मन मुटाव चल रहे थे, मैं शादी में नहीं आ पाई थी। ठीक। अब मैं शादी में आई हूँ और कहने लगी कि मैं तुझे मल मल के नहवाऊंगी, मैं दो चार दिन यहीं रहूंगी। हाँ। और दो चार दिन रहकर जब जाने लगी तो कहने लगी कि बेटी, मेरे बेटे का ब्याह है, तेरे पति का पटका और कटार चाहिए। पिया जी, वही लेकर गई है पटका कटार। अब एक बात और बता, पहली तो बात ये कि मेरा कोई रिश्तेदार नहीं, मेरी कोई बुआ नहीं। वो तो ऐसी तू झूठ बोल रही है। दूसरी बात ये कि तेरी बाईं जांघ का तिल मैं देखा था, ये दिल्ली के दरबार में कैसे पता चलेगा कि तेरी बाईं जांघ पे तिल है? कह दे बात अपनी। ओ लेगी दोनों चीज पिया जी, आई थी बुआ थारी, बुआ थारी। मत ना कर बकवास मेरी, दे पटका और कटारी, दे कटारी। ओ लेगी दोनों चीज पिया जी, आई थी बुआ थारी, बुआ थारी। मत ना कर बकवास मेरी, दे पटका और कटारी, दे कटारी। नुवा के भेद गात का पागी। तू गंगा छोड़ जोहड़ में नहागी। नुवा के भेद गात का पागी। गंगा छोड़ जोहड़ में नहागी। प्यार गऊ ने गधे संग किया। वो सुन के हृदय डोल गया, मेरा खून खौल गया। वो सुन के हृदय डोल गया, ओ मेरा खून खौल गया। है कौन शेर का पिया, ओ जिसे काट महल में लिया। ओ सुन के हृदय डोल गया, ओ मेरा खून खौल गया। ओ सुन के हृदय डोल गया, ओ मेरा खून खौल गया। ओ बता कौन शेर का पिया। और एक बात और सुनी है मैं बड़े बड़ों से। हाँ पिया जी। कि काले बालों का एतबार नहीं और गोरे गालों का एतबार नहीं। सुन रही है? ये बाल जो है वो बहुत जल्दी सफेद हो जाएं। वीरेंद्र। और गाल भी जल्दी पटक जाएं। पिया जी, शक की दवा, शक की दवा तो किसी लोकमान वैद्य पर भी नहीं मिल सकती। लुकमान के। लुकमान के। वैद्य पे। हाँ। लेकिन ये जरूर आज आपके किसी ने कान भरे हैं। ये सबूत है। सुन ले बात, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का तो एतबार है, पर हुस्न वालों का एतबार नहीं। वाह, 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 वाह। लेकिन पिया जी, हाँ। आज आपकी आंखों पर पर्दे पड़े हुए हैं। जिस दिन ये पर्दा उठेगा, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। अच्छा। सच्चाई सामने आ जाएगी। देखते हैं जब जब पता चलेगा कि मैं कौन हूँ। जब मुझे फांसी लग लेगी, जब छनता रहो दूध पानी। और पिया जी, यदि सच्चे मन से आपको पूजा है, हाँ। आपकी पूजा की है, हाँ। तो आपका बाल भी बांका होने वाला नहीं है। अच्छा। ये आज मैं कह रही हूँ। ये बहम है तुझे। हाँ। हरिओम। कह। हाँ। बलि हो जाए।